बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम वस्सलातु वस्सलामु अला रसूलिल्लाह व अला आलिहि व सहबिहि अजमईन। दलाइलुल खैरात व शवारिकुल अनवार फ़ी ज़िक्रिस्सलाति वस्सलाम अलन नबिय्यिल मुख्तार लिसय्यदी मुहम्मद बिन सुलेमान अल-जज़ूली रज़ियल्लाहु तआला अन्हु। क़िराअत बरोज़ मंगल। अल्लाहुम्मा इन्नी अस्अलुका मिन खैरि मा तअलमु व अऊज़ु बिका मिन शर्रि मा तअलमु व अस्तग़फ़िरुका मिन कुल्लि मा तअलमु इन्नका तअलमु व ला नअलमु व अंता अल्लामुल ग़ुयूब। अल्लाहुम्मा अर्हमनी मिन ज़मानी हाज़ा व इहदाक़िल फ़ितनि व ततावुलि अहलिल जुरअति अलैया व इस्तिदआफ़िहिम इय्याया। अल्लाहुम्मा अजअलनी मिनका फ़ी अयादिन मनीअन व हिर्सिन हसीनिन मिन जमीइ ख़ल्क़िका हत्ता तुबल्लिग़नी अजली मुआफ़ा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तंबग़िस सलातु अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा तजिबुस सलातु अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा अमरत अन युसल्ला अलैहि व सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अल्लज़ी नूरुहु मिन नूरिल अनवार व अशरक़ बिशुआइ सिर्रिहिल असरार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अला अहलि बैतिल अबरार अजमईन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलिहि बहरि अनवारिका व मअदनि असरारिका व लिसानि हुज्जतिका व अरूसि ममलिकतिका व इमाम हज़रतिका व ख़ातमि अंबियाइका सलातन तदूमु बिदवामिका व तबक़ा बिबक़ाइका सलातन तुर्दीका व तुर्दीहि व तरदा बिहा अन्ना या अरहमर राहिमीन। अल्लाहुम्मा रब्बल हिल्ल वल हरम व रब्बल मशअरिल हराम व रब्बल बैतिल हराम व रब्बल रुक्न वल मक़ाम अबलिग़ लिसय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन मिन्नस सलाम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन सय्यिदिल अव्वलीन वल आखिरीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़ी कुल्लि वक़्तिन व हीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन फ़िल मलइल अअला इला यौमिद्दीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन हत्ता तरिसल अर्ज़ व मन अलैहा व अंत खैरुल वारिसीन। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद व बारिक अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मदिन नबिय्यिल उम्मी कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अहात बिही इल्मुक व जरा बिही कलमुक व सबक़त बिही मशीअतुक व सल्लत अलैहि मलाइकतुक सलातन दाइमतन बिदवामिक बाक़ियतन बिफ़ज़लिक व इहसानिक इला अबदिल अबद अबदल ला निहायत ला अबदियतिही व ला फ़नाअ लिदमूमियतिही। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा अहात बिही इल्मुक व अहसाहु किताबुक व शहिदत बिही मलाइकतुक वर्द अन अस्हाबिही वरहम उम्मतहु इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन व अला जमीइ अस्हाबि सय्यिदिना मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैता अला सय्यिदिना इब्राहीम। अल्लाहुम्मा व बारिक अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा बारकता अला सय्यिदिना इब्राहीम व अला आलि सय्यिदिना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अल्लाहुम्मा बिख़ुशूइल क़ल्बि इंदस्सुजूदि लका या सय्यिदी बग़ैरि जुहूदिन बिक या अल्लाह या जलील फ़ला शैइन युदानीका फ़ी ग़लीज़िल उहूद व बिकुर्सिय्यिकल मुकल्लल बिन नूर इला अर्शिकल अज़ीमिल मजीद व बिमा कान तहत अर्शिक हक़्क़न क़ब्ल अन तख़्लुक़स समावाति व सौतर रुऊद लका इज़ कुन्त मिस्ल मा लम तज़ल क़त्तु इलाहन उरिफ़्त बित्तौहीद फ़जअलनी मिनल मुहिब्बीन अल महबूबीन अल मुक़र्रबीन अल आरिफ़ीन अल आशिक़ीन लका या अल्लाह या अल्लाह या अल्लाह या अल्लाह या अल्लाह या अल्लाह या अल्लाह
يا الله يا ودود. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أحاط به علمك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أحصاه كتابك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما نفذت به قدرتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما خصصته إرادتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما توجه إليه أمرك ونهيك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما وسعه سمعك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أحاط به بصرك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما ذكره الذاكرون. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما غفل عن ذكره الغافلون. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد قطر الأمطار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد أوراق الأشجار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ذباب القفار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ذباب البحار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد البحار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد ما أظلم عليه الليل وأضاء عليه النهار. اللهم صل على سيدنا ومولانا محمد بالغدو والآثال. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد الرمال. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد النساء والرجال. اللهم صل على سيدنا ومولانا محمد رضاء نفسك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد مداد كلماتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد ملء سماواتك وأرضك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد زينة عرشك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد عدد مخلوقاتك. اللهم صل على سيدنا ومولانا محمد أفضل صلواتك. اللهم صل على سيدنا نبي الرحمة. اللهم صل على سيدنا شفيع الأمة. اللهم صل على سيدنا كاشف الغمة. اللهم صل على سيدنا مجلي الظلمة. اللهم صل على سيدنا مؤل النعمة. اللهم صل على سيدنا مؤتي الرحمة. اللهم صل على سيدنا صاحب الحوض المورود. اللهم صل على سيدنا صاحب المقام المحمود. اللهم صل على سيدنا صاحب اللواء المعقود. اللهم صل على سيدنا صاحب المكان المشهود. اللهم صل على سيدنا الموصوف بالكرم والجود. اللهم صل على من هو في السماء سيدنا محمود وفي الأرض سيدنا محمد. اللهم صل على سيدنا صاحب الشامة. اللهم صل على سيدنا صاحب العلامة. اللهم صل على سيدنا الموصوف بالكرامة. اللهم صل على سيدنا المخصوص بالزعامة. اللهم صل على سيدنا من كانت تظله الغمامة. اللهم صل على سيدنا من كان يرى من خلفه كما يرى من أمامه. اللهم صل على سيدنا الشفيع المشفع يوم القيامة. اللهم صل على سيدنا صاحب الدراعة. اللهم صل على سيدنا صاحب الشفاعة. اللهم صل على سيدنا صاحب الوسيلة. اللهم صل على سيدنا صاحب الفضيلة. اللهم صل على سيدنا صاحب الدرجة الرفيعة. اللهم صل على سيدنا صاحب الهرابة. اللهم صل على سيدنا صاحب النعلين. اللهم صل على سيدنا صاحب الحجة. اللهم صل على سيدنا صاحب البرهان. اللهم صل على سيدنا صاحب السلطان. اللهم صل على سيدنا صاحب التاج. اللهم صل على سيدنا صاحب المعراج. اللهم صل على سيدنا صاحب القديم. اللهم صل على سيدنا راكب النجيب. اللهم صل على سيدنا راقب البراق. اللهم صل على سيدنا مخترق السبع الطباق. اللهم صل على سيدنا الشفيع في جميع الأنام. اللهم صل على سيدنا من صبح في كفه الطعام. اللهم صل على سيدنا من بكى إليه الجزء وحن لفراقه. اللهم صل على سيدنا من توسل به طير الفلات. اللهم صل على سيدنا من صبحت في كفه الحصاد. اللهم صل على سيدنا من تشفع إليه الظبي بأفصح كلام. اللهم صل على
अला सय्यिदिना मन कल्लमहुज़्ज़ब्बु फ़ी मजलिसिही महा अस्हाबिल आलाम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अल-बशीर अन-नज़ीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अस-सिराजुल मुनीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन शका इलैहिल बईद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन तफज्जर मिन बैनि असाबिइल माउन नमीर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अत-ताहिरिल मुताहिर। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना नूरुल अनवार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन इंशक्क लहुल क़ब्र। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अत-तय्यिबिल मुतय्यिब। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना ar-रसूलिल मुक़र्रब। सल्लि अला सय्यिदिना अल-फ़ज्र अस-सातिअ। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अन-नज्म अस-साक़िब। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अल-उर्वतिल वुस्क़ा। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना नज़ीर अहलिल अर्द। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अश-शफ़ी' यौमिल अर्द। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अस-साक़ी लिन-नास मिनल हौद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबि लिवाइल हम्द। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अल-मुशम्मिर अन साइदिल जिद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अल-मुस्तअमिल फ़ी मरज़ातिक गायतल जुहद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अन-नबिय्यिल ख़ातिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना ar-रसूलिल ख़ातिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अल-मुस्तफ़ा अल-क़ाइम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना रसूलिका बिल क़ासिम। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिल आयात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिद दलालात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिल इशारात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिल करामात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिल अलामात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिल बय्यिनात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिल मुअजिज़ात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना साहिबिल ख़वारिक़िल आदात। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन सल्लमत अलैहिल अहजार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन सब्बहत बैन यदैहिल अशजार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन तफ़त्तक़त मिन नूरिहिल अज़हार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन ताबत बिबरकतिहिस सिमार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन इख़्ज़रत मिन बक़ियत वुदूहिल अशजार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन फ़ादत मिन नूरिही जमीउल अनवार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन बिस्सलाति अलैहि तहत्तुल औज़ार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन बिस्सलाति अलैहि तुनालु मनाज़िलुल अबरार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन बिस्सलाति अलैहि युरहमुल किबार वस्सिगार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन बिस्सलाति अलैहि नतनाअमु फ़ी हाज़िहिद्दार व फ़ी तिल्कद्दार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन बिस्सलाति अलैहि तुनालु रहमतुल अज़ीज़िल गफ़्फ़ार। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अल-मंसूरिल मुअय्यिद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना अल-मुख़्तारिल मुमज्जद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना व मौलाना मुहम्मद। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मन कान इज़ा मशा फ़िल बर्रिल अक़फ़र तअल्लक़तिल वहूश बिअज़यालिही। अल्लाहुम्मा सल्लि अलैहि व अला आलिही व सहबिही व सल्लिम तस्लीमन वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। अल्हम्दुलिल्लाहि अला हिल्मिही बअद इल्मिही व अला अफ़्विही बअद क़ुदरतिही। अल्लाहुम्मा इन्नी अऊज़ु बिका मिनल फ़क़्र इल्ला इलैक व मिनज़्ज़ुल्ल इल्ला लक व मिनल ख़ौफ़ इल्ला मिनक व अऊज़ु बिका अन अक़ूलु ज़ूरा औ अख़शा फ़ुजूरा औ अकून बिका मग़रूरा औ अऊज़ु बिका मिन शमाततिल अअज़ाइ व उदालिद्दाइ व ख़ैबतिर रिजाइ व ज़वालिन निअमति व फ़ुजअतिन निक़मत। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व सल्लिम अलैहि वज्ज़िही अन्ना मा हुवा अहलुहु हबीबुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना इब्राहीम व सल्लिम अलैहि वज्ज़ि अन्ना मा हुवा अहलुहु खलीलुक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन व अला आलि सय्यिदिना मुहम्मदिन कमा सल्लैत व रहमत व बारकत अला सय्यिदिना इब्राहीम फ़िल आलमीन इन्नका हमीदुम मजीद। अदद ख़ल्क़िका व रिदा नफ़्सिका व ज़नत अर्शिका व मिदाद कलिमातिक। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन सल्ला अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मन लम युसल्लि अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अदद मा सुल्लिया अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन अज़आफ़ मा सुल्लिया अलैहि। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा हुवा अहलुहु। अल्लाहुम्मा सल्लि अला सय्यिदिना मुहम्मदिन कमा तुहिब्बु व तर्ज़ा लहु।